आज मोला बात करना है विश्वास भरे रवैया के बारे म। ई रवैया यकीनन विश्वास भरा होथे। फेर मैं कहिथों, अगर हमन में विश्वास ना होवय, त आत्मविश्वास नहीं, मैं आज यहाँ आत्मविश्वास के बारे में नहीं बतावत हूँ, काबर कि वास्तव में एक ठन आत्मविश्वासी इंसान नीति वचन के अनुसार मूर्ख होथे। नीति वचन हर कहूँ जेकर जिकर करथे, उ हवय मूर्ख, मूर्ख अउ मूर्ख। लेकिन विस्तारित बाइबल अइसे इंसान ला मूर्ख आत्मविश्वासी कहिथे। ते हर कोनो जे आत्मविश्वासी हवय, उ बिल्कुल मूर्ख हे, काबर कि उ खुद ऊपर अइसे घड़ी म भरोसा नइ कर पाथे, ओला अपन आप ऊपर पूरा भरोसा करे के जरूरत होथे। मोर जीवन म रोजाना पूरे यकीन से मैं कह सकथौं कि अपन व्यक्तिगत प्रार्थना के समय म या दिन म कतेक घांव मैं प्रभु से कहथौं कि आपके बगैर मैं कुछु नइ कर सकथौं अउ मोर अपन देह म कोनो अच्छाई वास नइ करथे। प्रभु जो आप ह मोर मदद नइ करेव, त आज बेशक मैं अब्बड़ मूर्ख कहलाहूं। फेर ई अवश्य है कि हमन में विश्वास होय अउ ऊ विश्वास प्रभु म होय। हमन देखबो का होथे जब हमन में विश्वास नइ होथे। प्रभु यीशु के बगैर एक विश्वासी कोनो बड़े हवाई जहाज के जैसे होथे, जे रनवे ऊपर खड़ा होथे बिना ईंधन के। एक ठन निश्चयी अविश्वासी कोनो ला विश्वास रहित विश्वासी ले अधिक कामयाब हो सकथे। निश्चय के अर्थ है कोनो काम सही करके योग्यता रखे के भरोसा, एक ठन विश्वास कि आप योग्य अउ गृहिणी होवव। विश्वास के कारण आप म निडरता अउ साहस आथे। एकर कारण आप मन उ सबो काम करे के जे कभो कोनो नइ करे हे, निश्चय के बदौलत हे। आपके जीवन अद्भुत, साहसी अउ अनुपम बनही। मैं दावा संगे कह सकथौं कि आज इहाँ, ई इमारत म हजार निष्क्रिय मन कोनो इंतजार में बैठे हुए है। प्रभु ह आप मन में से हर एक झन के महानता बर सिद्ध करे हवय। हमर परमेश्वर महान हे अउ उ हमर में निवास करथे। हमन ला जानना है कि हमन घलोक महान काम कर सकथन। मोर उद्धार होइस तब मैं केवल 9 बरस के नानकुन रहेंव। मोर बर कोनो तरह के आत्मिकता नइ रहिस। मोर अंदर में हमर कुछु रिश्तेदार संग चर्च जात रहेंव, जे शहर के बाहर रहत रहिस। अगर मोर ददा ला पता चलतिस, त मैं कबो चर्च नइ जा पातेंव, काबर कि ओला मोर चर्च जाना बिल्कुल मंजूर नइ रहिस। फेर ई होइस कि उ दारू पिए चल दिस अउ मोला चर्च जाए के मौका मिलिस। मोर उद्धार होना जरूरी है, एकर ज्ञान मोला कैसे होइस, ए मैं जानथौं। फेर मैं महसूस करेंव कि मोर पाप के माफी होना जरूरी है। अउ तेकर सेती उ रोज मैं इही बात ठान के चर्च गेंव कि आज मैं अपन जीवन प्रभु यीशु मसीह ला सौंप देहूं। फेर पास्टर ऑल्टर फोन करे से चुक गइस। अउ तब मोला ई तय करना रहिस कि या तो मैं निराश होके घर जाऊं, या मैं उठ के आगू जाऊं अउ जीवन प्रभु के हवाले करूं। मोला सुरता है, मैं ह दूनों बहिनी मन ला संग लेंव कोती जाए। हमन उद्धार पाएन, यकीनन परमेश्वर मोला बलावत रहिस। फेर जे बात के जिक्र मोला करना है, ई हवे कि जब मैं 9 बरस के रहेंव, त मैं प्रभु ला जीवन सौंपे के विषय में कोनो बात से हतोत्साहित नहीं होइस, काबर कि उ 9 बरस के नासमझ उम्र में ऐसे हालात में जीवत रहेंव, जिहां मोर ददा मोर शोषण करत रहिस अउ मोर दिमाग में आज भी सुरता है। जब मैं अपन किशोरावस्था में रात के समय बिछौना में लेटे हुए इही सोचत रहेंव कि कोनो दिन मैं जरूर कुछ बड़े काम करहूं। आज कतेक बरस के बाद मोला ई जानना है कि दृढ़ निश्चय कि मोर उ एहसास कि मैं ऐसे कुछ कर सकथौं, असाधारण से घलोक, पर उ अद्वितीय होही। उ मोर नइ रहिस, ओकर मोर से कोनो रिश्ता नइ रहिस, ओ परमेश्वर के महान आत्मा के बदौलत रहिस, जे मोर म निवास करे आए रहिस। अउ आप मन में से हर कोनो ला ई एहसास होए चाही, आपके भीतर महानता के बीज प्रभु म बोए गिस, अउ आपके महानता शायद उ तरह ले प्रकट नइ होही, जैसे दूसर के होए है, लेकिन अपन दिल अतेक छोटे झन करो, बड़े सपना देखो अउ बड़े सोच जगावो। विश्वास के कमी के कारण मसीह म आपके क्षमता कहीं अधूरी ना रह जाए। अऊ जेकर कारण प्रभु ह आप ला भुइयां म रखे हवय, ऊ आप ह नइं करेव, त एक बात निश्चित हे कि आप हताश होहू अऊ अधूरापन ले आपके जीवन भर जाही। आप ऊ भूखा इंसान जइसे भटकहू, जे कुछु खाय ल चाहत हे, लेकिन कुछु खाय के बाद घलोक भूखा रहिथे। सुखमय अऊ तृप्त जीवन जिए के सिर्फ एक ही रद्दा हे, अऊ ऊ हवय हमर जीवन म प्रभु के इच्छा ला पूरा करना। अगर आप म आत्मविश्वास हे, त डर आप म हावी होही अऊ आपके जीना दुश्वार हो जाही। विश्वास के बगैर आप जीवन के खुशी ला खो देहू। विश्वासहीन लोग मन के जीवन निराशाग्रस्त होथे। ओला लगथे ओकर नसीब बेरहम हे। आपके जीवन ऊपर अक्सर दूसर लोग मन के नियंत्रण बने रहथे विश्वास के बिना। अगर आप ह विरोध नइं करेव, तो लोग मन आपके नाजायज फायदा उठा के आपके शोषण करही। विश्वास के बिना हमन लोग मन ला खुश करे वाले बनथन। हमन अपन तमाम उमर लोग मन ला खुश करे म गवा देथन, अऊ हमन परमेश्वर ला कभो संतुष्ट नइं करथन। आप परमेश्वर अऊ मनुष्य दूनों ला कभो एक संग संतुष्ट नइं कर सकथव। अगर हमर म विश्वास नइं हे, त पवित्र आत्मा दुखी होथे, काबर कि यीशु तेकर सेती नइं मरिस कि हमर जीवन म असुरक्षा बनी रहय। जब पवित्र आत्मा दुखी होथे, हमन ला घलोक महसूस होथे। मोला लगथे, जब हमन ला बेवजह दुख होथे, तब एकर वजह इही होही कि हमन पवित्र आत्मा ला दुखी करे हवन अऊ ओला दुख दे हवन। असुरक्षा ले घिरे होए लोग हमेशा तुलना करत रहिथे, उ लगातार अइसे लोग मन ला खोजथे, जे बिल्कुल वइसे होथे, जइसे उ खुद होना चाहत रिहिस। अऊ अगर ओला लगिस कि कोनो ओकर से बेहतर अऊ महान हे, त उ गम म डूब जाथे अऊ जे कुछु हे, ओमे उ खुश नइं हो पाथे। अऊ असुरक्षित लोग मन ला कभो आत्मिक उत्थान नइं होथे, काबर कि ओला कोनो तरह के सुधार नइं सुहाथे। जब कोनो अपन खुद के बारे म असंतुष्ट होथे, तब ई लगभग नामुमकिन हे कि ओकर जीवन म कोनो तरह के सुधार लाया जाए, काबर कि ओला उ नइं भाथे। इब्रानी 5 म बाइबल हमन ला सिखाथे कि अगर हमन नइं जानथन कि मसीह म हमर पहिचान का हे, अगर हमन ला धार्मिकता के शिक्षा के पूरा-पूरा ज्ञान नइं होही, त हमन कभो परिपक्व नइं हो पाबो। कभो प्रभु से दोष देखाए जाथे, कभो लोग मन से, अऊ उ तेकर सेती कि हमन परिपक्व होवन। फेर अगर हमन ला मसीह म अपन पहिचान नइं होइस, त मुश्किल हे। आओ, हमन फिलिप्पी मन 4:13 ला देखेन। ई शास्त्र वचन बड़ अद्भुत हे, कतेक घांव एकर गलत अर्थ निकाले जाथे, जेकर तालमेल नइं होथे, लेकिन आज हमन एकर सही अर्थ ले एला जानबो। सबो कुछ करे बर मसीह म मैं सामर्थ हवंव। अऊ अगर उहाँ उ मसीह म नइं हे, त उ सब व्यर्थ हे। अगर एला छोड़े गिस, त आप बुरा फंसहू। ई ऐसे नइं हे कि सबो कुछ करे बर मैं सामर्थी हवंव, अऊ मैं चाहंव, अऊ जे चाहंव, उ कभू भी, कहूँ भी, कभू भी करके दिखा सकथंव। फेर मैं सबो कुछु कर सकथंव उ मसीह म, जे मोला बल देथे। मैं हर बात बर अब तैयार अऊ सिद्ध हवंव उ मसीह म, जे मोर भीतर मोला बल देथे अऊ मोला ई माफी भाथे। मसीह ऊपर निर्भर होके मैं आत्मनिर्भर हंव। या हमन ई कहबो, मसीह के विश्वास योग्यता ऊपर मोर भरोसा हे। अगर आप ई सीखो कि मसीह आपके भरोसा हे अऊ ओकर वादा हे, वो आप ला कभी नहीं त्यागही। मैं आप ला ई बात के यकीन दिलाय ल चाहत हंव, जे आप ला पहिली से पता हे, फेर अब शायद जेला आप भूल चुके हव, अऊ ई हवय कि आप अपन जीवन म कुछ भी कर सकथव। आप ला सामर्थ दे वाले मसीह के द्वारा आप अपन जीवन म सबो कुछु कर सकथव। आप संकट अऊ दुख उठा सकथव। सफल होके भी आप बने मनोवृत्ति अऊ नम्रता के संग रह सकथव। देखो, हमन धन के मामला में काफी कुछ बोलथन अऊ प्रभु से धन के आस लगाथन। मोला सुरता हे, प्रभु ह ई विषय म मोर से का कहिस। वो बोलिस, "देखो, धन के मामला में तुमन ला दू इम्तिहान पार करेल होही। एक ठन धन के बिना तुम्हर व्यवहार कइसने हे अऊ दूसर धन के होत होए उ कइसने होथे।" धन के कमी म आप का करथव अउ धन के भरपूरी म आप का करथव? ये दोनों बात अहम है। मैं सबो कुछ कर सकथंव। अउ हमन ला ओ मुकाम तक पहुंचना है कि जब संकट आए, तब सबले पहिली हमन ला ई नइ सोचना कि मैं ह ई नइ कर सकथंव, मैं एकर से निपट नइ सकथंव भाई, ई मोर बस में नइ है। सबले पहिली हमन ला ई कहना चाही कि प्रभु मोर संग है अउ मसीह जे मोला बल देथे, ओकर द्वारा मैं ओ सबो कुछु कर सकथंव जे मोला करना है, ओकर द्वारा। कतेक घाव हमन गीत गाथन, फेर गीत गात समय हमन ओकर बोल ऊपर ज्यादा ध्यान नइ देथन। आज मैं एक गीत सुनेंव, जेकर जरिया ले प्रभु ह मोला एक अहम सच्चाई सिखाइस। उ गीत के बोल अब मोला सुरता नइ हे, लेकिन ओकर अर्थ रहे कि संकट आए ले पहिली प्रभु करा ओकर हल होथे। जे हालात से अभी आप गुजरथो, ओकर से प्रभु जरा भी विस्मित नइ हे। आप शायद विस्मित हो, पर प्रभु विस्मित नइ हे। ओकर करा आपके समाधान है, अउ उ चाहथे कि आप अपन मुड़ी उठा के जाओ, न कि निराशा अउ हताशा में अपन मुड़ी नीचू झुका लेवव। वो चाहथे आप ई जानो कि आप ला बल दे वाले मसीह के द्वारा आप सबो कुछु कर सकथो। ई झन सोचो कि का करना है, झन सोचो कि प्रभु का करही, ई भी झन सोचो कि प्रभु उ कब करही। हमन ला सिर्फ ई भरोसा रखना है कि प्रभु मोर संग है, मोर संग है प्रभु। मोर विचार रहिस कि आज इहाँ आके मैं आपसे पूछों कि आप मन में से कतनो मानथे कि प्रभु आपके संग है, लेकिन पता नहीं कैसे मैं ह अपन दिशा ह बदल देंव। फेर मोला अभी भी पूछना है, इहाँ कतनो मानथे प्रभु आप संग है? हो, आप मन में से कतनो मानथे प्रभु आपके संग है? बड़ खूब, त ठीक है, आपके जे व्यवहार है, वो तेकर सेती काबर कि मसीह हमर संग है। फिलिप्पिया 2:5, जैसे मसीह यीशु के स्वभाव रिहिस। हमार मुख्य विषय है स्वभाव। जैसे मसीह यीशु के स्वभाव रिहिस, वैसने तुहर घलोक स्वभाव होए। आप मसीह यीशु ला धारण करो, नम्रता म उ आपके उदाहरण बने। मैं चाहत हूँ हमन एला दोबारा पढ़बो। एक बेहद अहम शास्त्र वचन है, जैसे मसीह यीशु के स्वभाव रहिस, वैसने तुम्हर भी स्वभाव होए। आप मसीह ला धारण करो, नम्रता म उ आपके उदाहरण बने। प्रभु इंसान बन के भुइयां ऊपर आइस, अउ उ खुद एक दास बनिस। ओहा खुद ला अतेक नरम करिस कि क्रूस के मृत्यु सही। ओला ठट्ठा म उड़ाइस, ओकर ऊपर थूकिस, ओकर ऊपर कोड़ा बरसाइस, ओला पीटिस, फेर भी ओकर विश्वास कायम रिहिस। आप कहू, जरा रुको, हमन त विश्वास के बात करत रहेन, त आप नम्रता के, ये दोनों ला संग जाना है। एकर संग अगर टूट गइस, त आप म कभो भी सच्चा विश्वास नहीं आही। काबर सच्चा विश्वास कहिथे, अपन दम ऊपर से कुछ नहीं हव, ये हवय नम्रता। फेर मैं सबो कुछ हवं, मसीह यीशु में मैं कुछु नहीं कर सकथंव मसीह के बिना। फेर मसीह मा मैं उ सबो कुछु कर सकथंव, जे उ चाहथे। सिर्फ मसीह के द्वारा ही वो कर सकथंव। ई संसार आप ला कोनो ऐसे पाठ्यक्रम उपलब्ध कराही, जेकर से आपके आत्मविश्वास बढ़े अउ आप आत्मनिर्भर हो सके। आप ला जानना होही कि प्रभु के बिना आप कुछु नहीं होवो। प्रभु ह मूसा से कहिस, मैं तोर संग रहंव, मैं तोर संग चलहूं अउ मैं तोला विश्राम दूहूं, अउ ई बात के सबूत होही कि मैं ह तोला भेजे हवंव। मैं तोर संग रहंव। अगर प्रभु आपके संग हे, त आप ला कुछु जाने के जरूरत नहीं है, काबर कि जे आप नहीं जानथो, उ सब प्रभु जानथे। अउ प्रभु ह चाहिस, त उ आप ला बताही। अगर ओह आप ला नहीं बताही, त भी प्रभु उ सबो कुछ करही, जे आपके जीवन में जरूरी हवय। आप ला ये बने लगिस या नहीं लगिस, जल्दी नहीं करथे, पर ओला देर नहीं होथे। मैं चाहत हूँ, मैं आप ला आपके कमजोरी के बारे में बताहूँ। मोर कमजोरी, हमर कमजोरी। काबर कि मैं ह ई नहीं मानथों कि कोनो विश्वास म बिल्कुल दृढ़ होही। मैं विश्वास के बात करथों, जेकर बारे म हमन बात करथन, अउ उ हवय परमेश्वर जैसे विश्वास। अपन कमजोरी के अउ अपन गलतफहमी के सामना करे बगैर आपके विश्वास कभो मजबूत नहीं हो पाही, अउ आगे चल के उ आप ला धिक्कारही। मैं ह एक महिला के बारे म काफी कुछ पढ़े हंव, जे 16वीं सदी म रहत रहे अउ जेकर नांव रहिस मैडम गुयोन। ओकर कहे बात मन में से एक है कि मोर नजर में सबले अनमोल बात ई है कि अपन चुनिंदा संत म घलोक प्रभु कमजोरी रखथे। अइसे बात जेकर से आप ला उमर भर निपटे ल पड़े, प्रभु अइसने तेकर सेती करथे, ताकि हमन ला सुरता रहाय कि हमन ला ओकर जरूरत हे। अब हमन में सबो म शक्ति हे। मोर म घलोक शक्ति अउ क्षमता हे, अउ उ बात मोला बने तरह ले आथे। मैं बोलथौं, लिखथौं, अउ मैं ह सीख ले हौं कि मैं ई बात से चिपटे रहूं, जे बात दूसर ला बने तरह ले आथे। फेर ऊ मोला नइ आय, ऊ बात ला करे के कोशिश करना मैं ह कब के छोड़ दे हौं। अपन कमजोरी ऊपर आप अपन सबो बखत बर्बाद ना करो, अपन कमजोरी म अपन वक्त निवेश करके ओला संवारे के कोशिश करे ल छोड़ देवव। आज एक बात आप गांठ बांध लेव कि प्रभु निर्बल अउ निर्बुद्धि मन ला चुन के ओकर उपयोग करथे, अउ अइसे उ तेकर सेती करथे ताकि ओकर महिमा ओकर सेती प्रकट होय। आज इमारत म अइसे एक भी शख्स नइ हे भई, या अइसे कोनो नइ हे जे टीवी या कोनो दूसर जरिया ले संदेश गौर से सुने के बाद प्रभु बर महान काम नइ करही। आप ला केवल अपन दिमाग से ई बात ला निकाले ल होही कि अपन नजर म आप का हवव अउ का नइ हवव। नम्रता एक अइसे गुण हे, जे अपन बारे म नइ सोचथे, जे काम आप सही करथव, ओकर बारे म झन सोचो। ई जान लेवव कि जे काम आप सही करे हव, उ करे बर प्रभु आपके मदद करे हे, अउ जे काम गलत होए हे, ओकर ख्याल घलोक प्रभु रखही, काबर कि उ आपके गलती मन से विस्मित नइ होथे। जब प्रभु ला मैं अउ आप मिलेन, तब भी उ हमन ला पहिचानत रिहिस। परिपूर्णता ले सच्चा विश्वास नइ आथे, दोष रहित जीवन ले घलोक सच्चा विश्वास नइ आथे। प्रभु हमर संग हे, ई जाने से सच्चा विश्वास आथे। मैं जानथौं कि आप मन में से कतनो अपन गलती मन ऊपर संघर्ष करथे। अपन कमी से वाकिफ होवो, प्रभु से कहो, उ जइसने चाहथे वइसने बदलाव हमर म लाए। आप म जे भी कमी हे, ओकर ऊपर सदा विचार करे के बजाय आप अपन दिमाग मसीह ऊपर रखो, अपन शक्ति मन ला आप बढ़ावा देवव। मोर में कमजोरी हे, अउ शायद मोर सबले एक बड़े कमजोरी हे अधीरता, अउ मोर जीवन म पर्याप्त आत्मसंयम घलो हवय, जेकर दायरा से बाहिर मैं व्यवहार नइ करथौं, काबर कि एकर एहसास मोर म बने रहिथे, अउ मोर इच्छा हे कि ए बने रहय। मैं चाहत हौं कि मोला एमे सदा आसानी होए। जइसे मैं ह जोएल के साक्षात्कार देखेंव टीवी ऊपर, जिहां ओह कहिस, "ओला गुस्सा नइ आथे।" मैं कहेंव, "प्रभु यीशु, का उ दूसर ग्रह से हवय कि ओला गुस्सा नइ आथे? अगर अइसने हे, त मैं चाहौं कि मोला भी घलोक ओकर जइसे आत्मसंयम मिले अउ मोला हर बखत बेसुमार जरूरत रही एकर बात के।" आज इहाँ संसार के बड़े चर्च म आए बर मैं तैयार होवत रहेंव, ताकि मैं संसार हजार हजार लोग मन ला संदेश दे सकंव। अउ आज सुबह मैं उठेंव 5:30 बजे, मोर अलार्म बजिस। मैं ह ओला बताए रहेंव, मोला 5:45 कॉफी चाही, मोला फ्रेंच प्रेस चाही, मोला ब्रूड कॉफी नइ चाहे रिहिस, बल्कि फ्रेंच प्रेस। "जी मैम, मिल जाही।" "ठीक है।" मैं ह अपन बाइबल निकालेंव, मैं तैयार होए लगेंव। 5:30 बजे उठेंव, 5:46 तक कॉफी नइ आए रिहिस। 5:47 में कॉफी नइ मिलिस। मैं सोचेंव, मैं ह 5:45 में कॉफी लाए बर कहे रहेंव। 5:48 तक भी कॉफी नइ मिलिस। मैं फोन लगाएंव, पूछेंव कि मोर कॉफी कहाँ हे? एक बात कहूँ, अइसे कुछु करना मूर्खतापूर्ण हे। ए मैं जानथों, मैं जानत रहेंव कि अइसे करना मोला शोभा नइ देथे, लेकिन एकर आत्मिकता से कोनो संबंध नइ हे। मोला सिर्फ मोर कॉफी चाहे रिहिस, अउ नींद म जागे से मोला कॉफी पिए के आदत हे भई, मोला आदत हे, मोला चाही कॉफी। पास्टर टॉमी बर्नेट के कहे मोला पसंद हे, शुक्र हे स्टारबक्स के, जे अभिषेक के पहिली काम करथे। अउ 5:48 होए के आधा मिनट बाद घंटी बजिस अउ मोर कॉफी पधारिस। निसंदेह वो एक गिलास कॉफी रहिस, फेर एला त जिंदगी कहिथन। लेकिन सच कहंव, जो कॉफी उ मोर बर लाए रिहिस, उ फ्रेंच प्रेस ले बने रिहिस, अउ मैं जानथंव प्रभु जानत रिहिस मोर बर का बने होही। फेर भी मोर मुद्दा ई हवय कि मैं अब आपके सामने खड़े हो पाए हंव, जिहां सबो झन मोर बर ताली बजावत हे, जिहां आपके आकर्षण में हवंव। लेकिन आज सुबह मोर शरीर बिल्कुल खराब होवत रिहिस, काबर कि मोर कॉफी 2 मिनट देरी ले आइस भई। एक बात ऊपर मैं ह जोर नइ दे हवं, सच कहा जाए त मोर ई नादानी परमेश्वर खूब हंसे होही। उ कहे होही, "ओ जॉयस, ते भी अजीब हवस। कॉफी आए म देरी होइस त बेचैन होगे।" फेर मोला एक बात कहिना है, अगर मैं उही हाथ पर हाथ धरे रहितों कि हे मोर प्रभु, मैं बड़ बुरे हूँ। ओ प्रभु, 35 बरस आपके वचन के अभ्यास करे के बाद मैं काबर अतका बेचैन होतेंव? मैं बड़ बुरे हूँ, मोर कोनो हक नहीं बनथे कि मैं लोग मन ला आपके वचन सिखाऊं। मैं एक भयंकर इंसान हूँ। मोर जीवन का ऐसे एक वक्त रहिस, जब मैं इही तरह ले खुद ला कोसत रहितों। अगर प्रभु नहीं सिखातिस कि आप कौन हव अउ वो आपके कमजोरी ले वाकिफ है, त वो आपके उपयोग कर नहीं पाही। अब मोर कहे के ई अर्थ नहीं है कि कोनो कही, "देखो, मैं एक विवाहित पुरुष हूँ, लेकिन पराई स्त्री मन मोर सबले बड़े कमजोरी है। अउ उम्मीद है प्रभु मोर कमजोरी ला समझही, लेकिन ऐसे कोनो कमजोरी की बात नहीं करथों भाई, बने होही कि आप सहायता लेवव।" बने होही कि अब सलाह लेवव, शैतान ला बांधे म भलाई है। बने होही उ बात ऊपर जाए मिले त आप वचन में रहो, लेकिन मोर मुख्य विषय है कि हमन सबो म कमजोरी होथे, सब म होथे, है ना? होथे ना? जैसे कि मोर मुंह मोर सबले बड़ दान है, फेर जिंदगी भर इही मुंह मोर सबले बड़े समस्या रहे है। पतरस के मुंह ओकर सबले बड़े समस्या रहिस, वरना कोन पूरा होश म यीशु प्रभु ला फटकारतिस? पतरस ह कहिस, तभी प्रभु ह ओकर उपयोग करिस। मैं आप ला समझाय ल चाहत हंव कि अगर आप बिना कुछु करे रोज सुबह अपन भीतर झांक के अपन हर एक दोष ला हिसाब रखना अउ दिन भर सिर्फ ओला सोचना बंद नहीं करहू अउ सिर्फ खुद ला कोसत रहू, कोसत रहू, कोसत रहू, कोसत रहू, कोसत रहू, तो कोसत रहू, त आप में विश्वास कभो नहीं आही, काबर कि आप में दोष नहीं है। ई जान लेवव कि आपके भरोसा मसीह में हवय, अउ आप चाहू त उ आपके कमजोरी के जरिए काम करही। प्रभु के सामर्थ आपके कमजोरी म सिद्ध होथे, आपके कमजोरी म सिद्ध होथे। मैं खुश हूँ, काबर कि अब मुझ पर सिद्ध होए के कोनो दबाव नहीं है। जब आप ह ई मुकाम में पहुंचथो, जिहां सिद्ध होए के आप ऊपर दबाव नहीं होथे, तब एकर का लाभ होथे जानथो? सिद्ध होए बर आप दूसर ऊपर जोर नहीं देथव। अउ फेर आप मजा उठा सकथव बड़, बड़, बड़ बने रिश्ते नाता ला। खैर, मैं एक घांव फेर ए मुद्दा ऊपर रोशनी डाले ल चाहूं। अगर हमन अपन बल, कला अउ प्रभु के दे होए क्षमता ले प्रभावित नइ होथन, त हमन ला अपन कमजोरी अउ अक्षमता से निराशा नइ होना चाही। ई बारे म सोचो, ई अहम है कि हमन प्रभु संग अपन रिश्ता म सही रवैया रखेन अउ हमर रवैया हमर सोच ऊपर निर्भर है। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।